राशन कार्ड या चाउर ल बेच के पीहां, पिए बर तो पइसा धरे नइ हंव। एको दू पुथिया चाउर धर लेथंव, पिए बर हो जाही। डौकी तो नहाय गे हावय, ओकर आत ले पी के आ जात हंव, व्यवस्था तो हो गे हावय। ये फइरका कइसे उघरे हावय? ए ददा, भड़वा रोज के धतंगा बना दे, हुइल कथा चाउर बेच बेच के पियत हावय। आन दे भड़वा बता, हुइल तो कहत हंव, एकर पानी नहावंव मैं हा। हाँ जी भौजी, कहाँ जी? मंगलम मंगलम। हाँ जी, पइसा तो नइ धरे हंव, ए दे, चाउर लाने हंव, दारू दे देता। दारू तो खतम हो गे दाऊ, पौवा हावय। पौवा हावय? मउहा तो पीना रिहिस हावय, लेवा न पौवा ले आवा। हाँ, लो, इधर बैठा, हाथ ले। अउ तुंहर दाढ़ी कइसे बाढ़े हे जी? ओ का कर, यहाँ ब्यूटी पार्लर नइ गे रहे, त ब्यूटी पार्लर नइ गे, एक हफ्ता हो गे, त दाढ़ी में छा गे हे। त तू पइसा दे देता, पिछले बार के पिए रहे तेला, त मैं जाके ब्यूटी पार्लर ला जाते। लेवा न, देवत, देवत जी, जाओ पहले दारू लाओ। तुहरे सही अउ कई झिन मन आथे, पौवा खोजथे, ओमन बर राखे रथंव। हाँ जी, मैं तो पौवा कहे रहेंव, तू जब्बड़ पौवा ले आया। ये ह 350 वाला हे दाऊ, छोटे मोटे वाला नो हे। त मोर चाउर होही जी 300 रुपया के। लेवा ना, एला 30 रुपया के ले लेथन चाउर ल तुहर, अउ 30 रुपया अउ दे दिहा। एक पौवा त हावय, 60 रुपया पौवा पड़थे तेकर। हाँ, लेवा, लेवा। मैं तो दारू पीहूं रे, टोटा के आत ले। ये पौवा उवा मोला मजा नइ आवे जी, ये मउहा मोला भारी बढ़िया लागथे। ये दफिक ना मउहा ला बचा के रखे रहिहा, मैं यहाँ। ओ बहिनी, का करत हस? रांध कूट डारे? आ बइठ बहिनी, आ, बड़ दिन होगे। का दुख ला गोठियावंव, हमर घर के डउका हा चाउर पछिन के करे रहे हवं, डोहार डोहार के पूरा पी के ना चाउर पूरा खतमेच कर दिस भड़वा हा। तोर घर के डउका हा फलाना घर जाके दारू पियाथे, वो कमला कथे तेकर घर चाउर चीनी ला लेकर देखे हंव मैं हा। ए ददा, ओ भड़वा ला आन दे बहिनी, चुंदी ला हटक हटक के मारहूं, पूरा चाउर सिरवा दे हवय। एती मैं देखत हंव कती चाउर हे कहिके। ओइच घर तू के बहिनी, सब घर के डउका चाउर ला बेचत हेवय, अउ मोबाइल ला गहना धर दे, गाड़ी ला गहना धर दे, सब दारू पियाथे बहिनी, सब त? तू के। बोल त हमू कहत हवं। बढ़िया रहिबे, तैं दुख पीरा सहिबे, बढ़िया मैं जात हंव। ले बहिनी, जा, जा। ले बहिनी, जा। अउ आबे त कुकरी साग ले आबे, हई। ले बहिनी, जा। मैं तो दारू पीहूं रे, टोटा के आत ले दारू पीहूं, मैं तो दारू। ये तो भड़वा हद मात के आत हवय, ओही कहत हंव, आने घर राशन कार्ड वाला गहना धर दे हे, एकर पानी नहावंव भड़वा नहीं तो। तैं मोला गारी देथस, तैं निकल मोर घर ला। ये लुगरा पहिने हस, तेला कहाँ लाए हस? मैं मइके लाए हवं। अरे मंगलसूत्र पहिने हस, तेला कहाँ लाए हस? मइके ला। अउ ये झुमका पहिने हस, तेला कहाँ लाए हस? मइके ला। अउ ये दोनों लइका ल तैं कहाँ लाए हस? मइके ला। कइसे बहिनी, काबर रोवत हस अत्ते ता? का दुख ल बतावंव बहिनी, हमर डउका ल का, कछु नहीं, हमर डउका ल का, कछु नहीं। वो दो तीन देखा बहिनी, तोला बतात हंव। अइसने से तो गोटे बहिनी, का दुख ल बतावंव मैं ह। जाने? हाँ रे बेटखई, उसने करबे त नी मारही तोर डउका ह, तोर सुआही उसने म। मैं जात हंव, तैं रोवत रह तोर दुख म। ए ददा, ए ददा, हमर डउका काकर घर राशन कार्ड ले बेच के दारू पिए हावय। मैं जात हंव, वो फलाना का दारू ले बेचथे, वही मन के जाहूं अउ राशन कार्ड ल धर के लाहूं। जात हंव। का तैं मोहनी डारे ए फलानी, सुन तो। अब का वो बहिनी? एक पौवा दारू दे देते, हमर घर पहुना आए हवय। ले बइठ, मैं लेके आत हँव। हाँ, हाँ। कइसे वो? अकेला आए हस का? कते, एक पौवा ले जाबे? हाँ, एक एक पौवा दे दे रहते। हमर घर के डउका हा अउ राशन कार्ड वाला गहना धर के कोन बेटखई घर पिए हवय, ओला कहत हँव। ओकर घर आगी लग जाए बहिनी, का दुख ला बतावँव तोला मैं। ओला तो कहत हँव। अउ हमर घर आजेच के पुरता चउर ह बाँचे रिहिस हवय। अभू ले हमर घर के भड़वा हा कोन बेटखई घर जाके ना बेच के पी दे हे मंद ला। अउ ओला तो कहत हँव, अउ हमर घर के नोनी बाबू हा कुकुर बिलई होत हवय, अउ ओ बेटखई मन पटपट ल खाही, ओला तो कहत हँव, हमर राशन कार्ड के चउर म। अउ तैं का गुनत हस बहिनी? सुन ना बहिनी, एक ठो तोला गोठ कहत हँव, कोई झिन कहिबे। तोरे घर के डउका हा मोरे जगह राशन कार्ड अउ चउर लान के बेचथे अउ पीथे, त ना वो पइसा लागत हे 100, ते लान के दे देबे, राशन कार्ड ले जाबे। हाँ, राशन कार्ड दे देबे। अरे बहिनी, कोई झिन कहिबे, जब भसवेड़दार ही मोरे चारी चुकरी होही पारा म। समझ बहिनी, अब ले आय रिहिस त दे डारे रहेंव। ले जा तो, मोर राशन कार्ड दे देती, ले कहत हँव। ले ला। हाँ, चोरनी। ये भौजी हा, ये हमर राशन कार्ड ल धरे हवय, एकर पानी ल नहावँव मैं हा। दे दे हमर राशन कार्ड ला, बोल तो कहत हँव, मंद बेचत हे हा। ले जात हँव। पइसा ला बाद में दे जाहूँ भाई। हाँ, ले, ठीक हे।